रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यमभूतोतैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः यातैष शिवतमा शिवं बभूवते तनुः शिवाशरं यातवत जानो रुद्रमृडय याते रुद्रशिवा तनो रघोरा पापकाशिनी तयानस्तनुवासं तमया गिरिसन्ताभिचाकशैः यामि गिरिशं तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिपुंसि पुरुषं जगतो शिवेन वचसा त्वा गिरिशाख्यामदामसे यथा नः सर्वमिद्यगतयक्षगुं सुमना असतो अद्य वोचतति भुक्ता प्रथमो दैव्यो विजगो अयेकुंस्त सर्वान् जम्भयं सर्वा आस्तयातु तान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत वभ्रस्तमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुस्थिताः सहस्रशो वै शाकुं खेदयीमहे असंयावसर्पति नीलग्रीवा विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नदहाज्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्ट मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करं नमः प्रमुञ्च तन्मनस्त्वं वयोरार्तियोज्यां यास्तते हस्तैषभः पराता भगवो वपाम् अवतत्यजनुस्तगुं सहस्राक्षशते सुते निषेधि शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्धनुकवर्दिनो विशल्यो बाणभागुम् उत अनेशन्नस्यैषव आभुरस्य निषङ्गतिः याते गीतिर्मे दृष्टमहस्ते बभूवते तनुः तयास्मान् विश्वतस्तमयक्षया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधा जानादताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यश्रुतिस्तमाने अस्मन्निधे हितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन्न विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः।